This program is brought to you by VD Pharmaceuticals, Journey Towards Health. उतलंगा न्यूज देखइया जम्मो दर्शक संगवारी मन ला ये उतलंगा के जय जोहार। तो देखबो घटना दुर्घटना ला जोन सरोकार करथे आप सब्बो झन ला। मुख्यमंत्री ह जनता के समर्थन मांगे बर निकालिन प्रगति यात्रा। अवइया विधानसभा चुनाव ला देखत मुख्यमंत्री भूपेश बघेल ह अपन सरकार के कामकाज ला जनता तक पहुंचाए बर कतकोन किसम के योजना अउ कार्यक्रम चलावत हे। इही कड़ी म मुख्यमंत्री ह पाछू म युवा मन संग गोठबात करिन। आज इही कड़ी म एक नवा अभियान शुरू करे गिस, जेला प्रगति यात्रा के नाम दे। ए बेरा म मुख्यमंत्री ह करत लोगन मन से मुलाकात करिन अउ उनकर समर्थन प्राप्त करे के प्रयास करिन। मुख्यमंत्री के कहना हे कि 4.5 साल में कांग्रेस सरकार ह हर वर्ग के कल्याण बर कोनो न कोनो योजना जरूर चलाए हे। एकरे ही समर्थन ले बर प्रगति यात्रा निकाले जात हे। मुख्यमंत्री ह किहिन कि प्रगति यात्रा के माध्यम से पूरा प्रदेश में कांग्रेस के प्रति लोगन मन के समर्थन के अनुमान लगाए जा सकत हे। उनकर कहना रहिसे कि अवइया विधानसभा चुनाव म लोगन मन के समर्थन से घांव फेर कांग्रेस के सरकार बनना निश्चित हे। ए प्रगति यात्रा में प्रदेश कांग्रेस के पदाधिकारी मन घलो उनकर साथ। ब्यूरो रिपोर्ट, उतलंगा न्यूज। एती प्रधानमंत्री आवास योजना के विषय ला लेके मुख्यमंत्री भूपेश बघेल हा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ला लिखिन चिट्ठी। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ला चिट्ठी लिख के छत्तीसगढ़ म प्रधानमंत्री आवास योजना के बाकी लक्ष्य ला पूरा करे बर केंद्र सरकार से बजट के मांग करे हे। केंद्र सरकार ला लिखे चिट्ठी में मुख्यमंत्री ह कहिन हे कि प्रतीक्षा सूची में जउन करीबन 7 लाख हितग्राही मन के नाम छूट गे हवय, जेमन ला मकान मिलना बाकी हे, ओखर लक्ष्य ला केंद्र सरकार यदि मंजूरी कर देथे, तो अवइया दिन म ये 7 लाख मन बर मकान बनाए के प्रयास शुरू कर दे जाही। संगे संग आवास प्लस योजना के करीबन 8,20,000 परिवार मन बर घलो प्रधानमंत्री आवास बनाए बर बजट के मांग करे हें। बता देन कि प्रधानमंत्री आवास योजना बर छत्तीसगढ़ सरकार ला अब तक के राज्य के हिस्सा के करीबन 90% राशि जारी करे जा चुके हे। 2 साल पहिली कोरोना के सेती केंद्र सरकार के प्रधानमंत्री आवास योजना में छत्तीसगढ़ ह उतना मकान के निर्माण नइ करवा पाए रिहिस हे, जितना कि लक्ष्य में रिहिस हे। इही पाए के केंद्र सरकार ह करीबन 7,82,000 मकान के लक्ष्य ला वापस ले लिहिस हे। राज्य सरकार के कहना हे कि वर्ष 2023-24 के बजट में प्रधानमंत्री आवास योजना के बचे हुए मकान ला बनाए बर राज्य सरकार ह 3238 करोड़ रुपया के बजट में प्रावधान करे हे। ये पैसा से बचे हुए हितग्राही मन बर मकान के निर्माण करे जा सकत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंगा न्यूज। बीजापुर जिला के नवेड इलाका म आदिवासी महिला संग होए दुराचार के आरोपी ला पुलिस ह करे हवे गिरफ्तार। बीजापुर जिला के नेमेड बाजार इलाका म एक आदिवासी महिला के साथ दुष्कर्म करे के मामला सामने आए हे। पुलिस ह ए मामला में कुछ संदेही मन से पूछताछ करे के बाद एक आरोपी ला गिरफ्तार कर ले हवे। आरोपी ह पूछताछ में अपन अपराध ला घलो कबूल कर ले हवे। पुलिस डहार ले बताया गे हे कि पीड़ित महिला ला थाना में बुला के ओखर से आरोपी के पहचान घलो कराए गिस, जेखर से आरोपी के पहचान निश्चित हो गे हे। ए घटना के बारे में चिकित्सा आधार पर जांच करे जात हे, जेखर से दुराचार के प्रकरण दर्ज करके आरोपी के खिलाफ जांच शुरू करे जा सके। ब्यूरो रिपोर्ट, उतलंगा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंगा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। मुख्यमंत्री भूपेश बघेल अपन जेवनास ले आज चिट फंड कंपनी म निवेश करइया मन के पइसा ला उकर खाता म जमा करे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज अलग-अलग कार्यक्रम में शामिल होइन। एमा सबले पहली अविभाजित मध्य प्रदेश के पहला मुख्यमंत्री पंडित रवि शुक्ल के जयंती के कार्यक्रम शामिल रहिस हे। अपन निवास कार्यालय में पंडित रविशंकर शुक्ल के चित्र के सामने माल्यार्पण करके मुख्यमंत्री ह उनला श्रद्धांजलि अर्पित करिन। ए बेरा म मुख्यमंत्री ह किहिन कि अविभाजित मध्य प्रदेश के निर्माण के समय ही पंडित रविशंकर शुक्ल ला पहिली मुख्यमंत्री बनाए गे रहिस हे। एखर से उनकर नेतृत्व क्षमता अउ दूरदृष्टि प्रमाणित होथे। आज के दिन म पंडित शुक्ला ला याद करके उनकर राजनीतिक योगदान ला सुरता करे के दिन हे। एखर बाद मुख्यमंत्री ह दूधाधारी मठ म जाके पूजा अर्चना करिन। ये पूजा अर्चना म मठ के महंत राम सुंदर दास घलो मौजूद रहिन हे। मुख्यमंत्री ह किहिन कि दूधाधारी मठ ह रायपुर के इतिहास के पहचान हे अउ ये शहर के गौरव घलो हे। बाद में अपन निवास कार्यालय म मुख्यमंत्री ह चिट फंड कंपनी म निवेश करके अपन पैसा गंवाने वाला निवेशक मन ला राशि के खाता म करिन। ये पैसा ह ऑनलाइन तरीका से जम्मो निवेशक मन के खाता म ही ट्रांसफर करे गिस। ए बेरा म मुख्यमंत्री ह किहिन, राज्य सरकार ह जतका चिट फंड कंपनी में लोगन मन अपन पैसा लगाए रहिन, ओमन ला उनकर पैसा वापिस देवाए के संकल्प ले हवय। ए कड़ी में अब तक के करीबन 200 करोड़ रुपया के लोगन मन ला भुगतान करे जा चुके हे। अवइया दिन म घलो बाकी निवेशक मन ला भी उनकर पैसा खाता में लौटाए जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। बेमेतरा जिला म मतदाता मन ल जागरूक करे बर निर्वाचन कार्यालय डहान ले जागरूकता रैली निकाले गिस। प्रदेश म अवइया विधानसभा चुनाव ला देखत जम्मो जिला म मतदाता सूची के पुनरीक्षण के काम चलत हे। इही कड़ी म आज बेमेतरा म जिला कलेक्टर डहार ले मतदाता मन ला जागरूक करे बर मतदाता रैली ला रवाना करे गिस। इहां विधानसभा चुनाव बर जौन भी नवा मतदाता हवे, जेमन के उमर 18 साल अवइया 1 अक्टूबर के पूरा होवइया हे, ओमन से अनुरोध करे गे हे कि ओमन निर्वाचन आयोग के साइट म जाके अपन नाम अउ विवरण दर्ज करा के मतदाता सूची म नाम जुड़वा सकत हें अउ मतदाता परिचय पत्र प्राप्त कर सकत हें। ए विषय म बेमेतरा के एसडीएम सुरुचि सिंह ह बतइन कि मतदाता जागरूकता बर आज रैली निकाले गिस, जेन शहर के मुख्य मार्ग से गुजरे के बाद वापिस जिला प्रशासन परिसर में संपन्न होइस। 2 तारीख से एक महीने तक आप मतदाता सूची में अपना नाम जोड़ सकते हैं, जो डिलीट कराना है करा सकते हैं। हमारा एम ये है कि 100% मतदान हो इस बार, तो इसलिए एक महीने का अवसर है। एसएसआर, सेकंड एसएसआर होगा, जिसमें नाम जोड़ने और घटाने का काम किया जाएगा और उसके बाद मतदाता सूची की शुद्धता की जाएगी। जिला निर्वाचन दफ्तर डहार ले नवा मतदाता मन के नाम जोड़े के प्रयास करे जात हे। संगे संग जौन पुराना मतदाता मन के मृत्यु हो गे हे, ओखरो भी सूची ला अद्यतन करे के प्रयास करे जात हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। दुर्ग जिला के रसमड़ा म आधा जले शव मिले हे, जेला पुलिस करत हावे शिनाख्त अउ छानबीन। दुर्ग जिला के पुलगांव थाना क्षेत्र के रसमड़ा गांव म बीते रविवार के एक आधा जले हुए शव मिले से पूरा गांव में दहशत के माहौल बन गे रिहिस हे। रसमड़ा के तीर गनियाई गांव में तालाब के किनारे शव ला जलाए के भी प्रयास करे गिस हे, हालांकि ओमे केवल आधा शव ही जल पाइस हे। ये मामला में दुर्ग के पुलिस अधीक्षक शलभ कुमार सिन्हा ह बताइन कि मृतक के पास से एक आधार कार्ड मिले हे, जेमा रामचरण नाम लिखे हुए हे। ओमा दे गे पता के आधार पर मोहन नगर थाना क्षेत्र में पुलिस ह रामचरण के घर जाके ओकर जानकारी घलो इकट्ठा करे हे। हालांकि मृतक की पहचान अभी तक नहीं हो पाए हे। पुलगांव थाने में सूचना मिली थी कि रसमड़ा, जो गनियारी गांव है, उसके पास में एक डेड बॉडी जलती हुई अवस्था में पड़ी हुई है। सूचना मिलने पर तत्काल पुलिस मौके पर पहुंची है। बॉडी आधी जल गई है और शिनाख्त अभी तत्काल संभव नहीं हो पा रहा है, लेकिन हम लोग प्रयास कर रहे हैं कि जो भी आसपास में जो टेलटेल साइन्स है, उनके हिसाब से डेड बॉडी की शिनाख्त भी की जाए और जो भी घटना से संबंधित जानकारी जुटाई जा सके। जो भी चीज़ें मिली हैं, उनको हम परिस्थितिजन्य साक्ष्य के हिसाब से कलेक्ट ज़रूर कर रहे हैं, लेकिन डायरेक्टली ये मर्डर से रिलेटेड है कि नहीं है, वो देखना होगा। एक बार थोड़े और कुछ क्लूज मिल जाएं। मृतक की पहचान सबसे इम्पोर्टेंट है, पहचान हो जाने के बाद फिर काफ़ी सारी चीज़ें क्लियर हो जाएंगी। फिलहाल पुलिस ह ये मामला में हत्या के दृष्टिकोण से भी जांच ल करत हे, जेकर से पता चल सके कि आखिर ये व्यक्ति के मृत्यु के पीछे का कारण हो सकत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। दुर्ग के मरोदा सेक्टर के एक ठन घर म मिले हे कोबरा सांप। सांप मित्र मन ह ओला निकाल के सुरक्षित जंगल म छोड़े हे। पानी बरसात के मौसम म सार्वजनिक स्थान में या घर या बाड़ी म बड़े छोटे सांप के निकलना आम बात हो गे हे। पाछू 3-4 दिन लगातार पूरा छत्तीसगढ़ के अलग-अलग स्थान म धीमा अउ तेज बारिश होवत हे। इही पाय के कतको जगह म सांप बिच्छी देखे बर मिलत हे। अइसने एक घटना भिलाई के नजदीक मरोदा सेक्टर 5 म होइस, जहां बस्ती म एक कच्चा मकान में झोला में घुस के कोबरा सांप ह बइठे रिहिस हे। काली रात करीब 10:30-11 बजे यादव परिवार के लोगन मन सांप पकड़ने वाला सामाजिक संस्था के कार्यकर्ता राजा कुमार ल फोन करके जानकारी दीन। ओह मौका म पहुंच के तत्काल सांप ल बाहिर निकालिस अउ सुरक्षित जगह में पहुंचाए बर अपन साथ में ले गिस। पीड़ित परिवार के लोगन मन सांप के बाहिर निकले ने राहत महसूस करिन। वो मोर बहू भतीजा बहू देखिस हे, बर्तन मांज के जात रहिस हे। हाँ, हाँ। त अंदर में ना परछी में देखिस हवय, त वो पासे में चल रही तो ना फस ले करिस हे। हाँ। आवाज दिस हे, त रुकिस हे, देखिस हे, हाँ, सांप से ना पूरा हल्ला करिस हे सब आइस। तहन ओकर बाद ना भैया जो पकड़ने वाला जी, टीम जी। वाले भैया आइस हे, मैडम और एक सर आइस हे। मैं अभी दूध बांट के आया हूँ, जस्ट नीचे उतर ही रहा था, बस टॉर्च मारा हूँ, वहीं पे नीचे में ही था ये। फिर मैं देखा, तुरंत भाई को फोन किया, तो आपको फोन लगाया, फिर आप आया भैया, और कोई दिक्कत। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। बलरामपुर जिला के सिंदूर नदी म मिले हावे एक ठन अज्ञात शव, जेला पुलिस ह करत हावे जांच पड़ताल। बलरामपुर जिला मुख्यालय के सिंदूर नदी म आज एक अज्ञात व्यक्ति के शव ल बहत देखे के बाद स्थानीय ग्रामीण मन पुलिस ल एखर जानकारी दीन हे। तत्काल बलरामपुर पुलिस थाना के अधिकारी कर्मचारी मन नदी के बहाव क्षेत्र म जाके शव ल निकाले के प्रयास करिन। एमा गोताखोर मन के मदद घलो लेके प्रयास करे गिस, लेकिन बाढ़ के सेती नदी म बहाव अतेक तेज रिहिस हे कि शव ह कहीं दूर बोहा गिस। पुलिस डहार ले नदी क्षेत्र में जम्मो थाना क्षेत्र मन ला सूचित कर दे गे हे कि अज्ञात शव जहां कहीं भी बहाव में निकाले के संभावना होही, उहां तत्काल गोताखोर मन के मदद से अज्ञात शव ला निकाल के ओकर पहचान करे जाए, ताकि आगे जांच करे जा सके। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। चिरमिरी म महाकाल के भक्त मन निकाले हावे कांवड़ यात्रा। चिरमिरी म महाकाल भक्त मंडल डहार ले पाछू 10 बरिस ले कांवड़ यात्रा निकाले जात हे। सावन के महीना में हर साल ए कांवड़ यात्रा ह महाकाल भक्त मंडल द्वारा निकाले जाथे, जउन कि एकता नगर हनुमान मंदिर में संपन्न होथे। शहर के प्रमुख मार्ग से गुजरे के कारण ए कांवड़ यात्रा में हर कॉलोनी अउ बस्ती के भक्त मन शामिल होथे। भक्त मन के उत्साह पूरा यात्रा के दौरान देखे बर मिलथे। पाछू 10 बरस ले ए कांवड़ यात्रा के आयोजन के बारे में संस्था के अध्यक्ष अभय जायसवाल ह बताइन कि सावन के महीना में चिरमिरी म पहिली रुद्राभिषेक अउ जल अभिषेक जइसन आयोजन करे जात रिहिस हे। फेर युवा कार्यकर्ता मन के उत्साह ल देखत कांवड़ यात्रा के भी संकल्प ले गिस, जउन कि पाछू 10 बरिस ले लगातार चलत हे। उनकर कहना रिहिस हे कि ये कांवड़ यात्रा म दूर दराज के गांव, शहर के लोगन मन घलो पूरा उत्साह के साथ शामिल होथे। ये कांवड़ यात्रा के कतको श्रद्धालु मन दूसर शहर म जाके घलो महादेव मंदिर म जल अभिषेक करके आथे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। तो ये रहिस हमर प्रमुख सोर संदेशा। काली फेर नवा नवा संदेशा लेके मिलबो, तब तक मोला दो बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहाँ समस्या हे, उहाँ हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the गाउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ल्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनाओ, हमर से जुड़ाओ अउ आगे बढ़ाओ। This program was brought to you by VD Pharmaceuticals. Journey towards health.